Hallelujah. Hallelujah. Praise the Lord. Praise the Lord. तुमका सोमेस्त हांगा बरो येवकार मागता ह्या संजेच्या वेळार परत आमी मागण्याक संगत मेळ्ळे आसतना देवाची स्तुती करया, देवाक आमी अर्घां दिवया आनी देवाची महिमा आमी वाखरया. बापाचे, पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावी आमेन. आमचो बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी खुशी सरकार जाता ती संवसारांचा. आमचो दिसपरतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेले आमकां क्षिता तशें आमची पातकां मागोस आनी आमकां दाळेन पडोवं दिवं नाका पूण वायटांतल्यान आमकां निवार. आमेन. नमान मरिये कृपेन मरलेले स्मृती जे सांगता स्त्री अमतेर तूं सदैव आनी सदैव पावल जग शेंजेजो बगेन मरिये देवाची माया माप्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. महिमा बापाक आनी पुता आनी पवित्र आत्म्याक जसो आदी तसो आतां आनी सदां आसुरो. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. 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 कीर्तनाचो ग्रंथ आमकां सांगता 105 अध्याय पयलें वाक्य हालेलुया म्हणून सर्वेस्पराक तुमी अर्घां दिया, ताचें नांव उलो मारा आनी वर्सां मदें ताची कृत्यां तुमी परगट करा. कित्याक ताका एक नवें तुमी गीत गाया, ताची स्तुती करया आनी तांणी केल्ली असर्या तुमी वर्णिया. आमच्या जिवितांत जायत्या अजापांनी अद्भुतां सुम्यान केल्लीं आसात. आमच्या वैयक्तीक जिवीत आमी पळोवंक गेल्यार देवाचो आदार आमी खोटेपणाची जिणी जियेताना आमच्या संगता आदार आसलो तसो आतांय आसा आनी मुखारय आसतलो. देवान आमकां सांडून घालूं ना. देवान आमचो मोग केला. देवान इतलो मोग केला की ताणें आपल्या एकल्याच पुताक आमचे खातीर ओपून दिला ह्या संवसाराक. ताचेर पातयेतल्यांक नास जावच्याक न्हय, बगार सासणीक जिवीत मेळच्या खातीर ताणें म्हाका आनी तुका विंचून काडला आयच्या दिसा. तर संगता मेळून देवाची आमी स्तुती करया, देवाक आमी अर्घां दिवया, देवाची महिमा आमी वाखणया. सरू मेळून सांगता आमी ह्या सोबीत गिताद्वारे जेजू तुजें नांव खंडीत जावन आमकां सोडवून दिल्लें नांव, त्या सोडवणीचें नांव आमी गावन ताची स्तुती आमी करया. तुझे नाव सोडवून दिवचे नाव, पातकांतले आमकां मोक्षाने दिवचे नाव. जेजू तुझे नाव सोडवून दिवचे नाव, पातकांतले आमकां मोक्षाने दिवचे नाव. जेजू तुझे नाव सुडका दिवचे नाव, कधीन बुडतना पुसवून दिवचे नाव. जेजू तुझे नाव सुडका दिवचे नाव, कधीन बुडतना पुसवून दिवचे नाव. हल्लेलुया गावया आमी सोम्या करसिया जेजू करसिया. हल्लेलुया गावया आमी सोम्याक वंदिया जेजूक वंदिया. हल्लेलुया गावया आमी सोम्या करसिया जेजू करसिया. हल्लेलुया गावया आमी सोम्या करसिया जेजूक वंदिया. जेजू तुझे नाव, जेजू तुझे नाव सोडवून दिवचे नाव.
जेजू तुझे नाव सुटका दिवचे नाव जेजू तुझे नाव सोडवून दिवचे नाव जेजू तुझे नाव सुटका दिवचे नाव हालेलुया हालेलुया गाऊया मी सोम्या गर्सिया जेजू गर्सिया हालेलुया गाऊया मी सोम्या वंदिया जेजू वंदिया हालेलुया गाऊया मी सोम्या गर्सिया जेजू गर्सिया हालेलुया गाऊया मी सोम्या वंदिया जेजू वंदिया worship the Lord सत्कर मिळवून देवाची स्तुती करूया देवाला मेहर देऊया त्याची विशेष त्याने केली अजापण अद्भुत आमच्या जीवितात एकगणीभर नी आल्या सम्यान मकान तुका कसला आधार दिला त्याचे आजारपण आम्ही बघूया त्याचे अनोठीक आम्ही बघूया त्याची खुशी आम्ही किती जाणा यावेळेला कृपा आम्ही बाबा बाबा राखला बरं शंकर बाबा खरं मला नका वद्दा बाबा बाबा राखला बाबा हिला पुरा बाबा राखला बरं बाबा मी सौम्य करसिया जेजू करसिया हालेलुया गाऊया मी सौम्य वंदिया जेजू वंदिया हालेलुया गाऊया मी सौम्य करसिया जेजू करसिया हालेलुया गाऊया मी सौम्य वंदिया जेजू वंदिया जेजू तुझे नाव तुम्ही दिवचे नाव सैताना विरोध सुजो दिवचे नाव जेजू तुझे नाव तुम्ही दिवचे नाव सैताना विरोध सुजो दिवचे नाव जेजू तुझे नाव अजापाचे नाव पीडे शिरेता अंकांगूर करचे नाव जेजू तुझे नाव अजापाचे नाव पीडे शिरेता अंकांगूर करचे नाव हालेलुया हालेलुया गाऊया मी सौम्य गर्सिया जेजू गर्सिया हालेलुया गाऊया मी सौम्य वंदिया जेजू वंदिया हालेलुया गाऊया मी सौम्य गर्सिया जेजू गर्सिया जेजू गर्सिया हालेलुया गाऊया शालाबा ओ हालेलुया हालेलुया गाऊया मी सौम्य गर्सिया जेजू गर्सिया हालेलुया गाऊया मी सौम्य वंदिया जेजू वंदिया येशू आराखलाबा हालेलुया गाऊया मी सौम्य गर्सिया जेजू गर्सिया हालेलुया गाऊया मी सौम्य वंदिया जेजू वंदिया Touch them, Lord. Heal them, Lord Jesus. Set them free, Lord Jesus. Worship you, Jesus. Hallelujah. Hallelujah, Jesus. Thank you, Father. Thank you, Jesus. Thank you, Lord. Thank you, Lord. Praise you, Lord. Glory, glory, glory. Mighty God. Hallelujah. Worship you, Jesus. Hallelujah, hallelujah. Hallelujah. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. जेजू तुझे नाव सासनिक मोग दिवचे नाव पेल्यांसो मोग करूंक आपोवणे दिवचे नाव जेजू तुझे नाव सासनिक मोग दिवचे नाव पेल्यांसो मोग करूंक आपोवणे दिवचे नाव जेजू तुझे नाव सर्गी वाढता तुझे नाव सदाचे जीवित शिकोन दिवचे नाव जेजू तुझे नाव सर्गी वाढता तुझे नाव सदाचे जीवित शिकोन दिवचे नाव हालेलुया
Hallelujah gavyami Somya karsiya Jesu karsiya Hallelujah gavyami Somya kondiya Jesu kondiya Hallelujah gavyami Somya karsiya Jesu karsiya Hallelujah gavyami Somya kondiya Jesu kondiya Hallelujah gavyami Somya karsiya Jesu karsiya Hallelujah gavyami Somya kondiya Jesu kondiya Hallelujah gavyami Somya karsiya Jesu karsiya Hallelujah gavyami Somya kondiya Jesu kondiya Hallelujah Jesu tujhe naam sudka divte naam Jesu tujhe naam sudka divte naam Hallelujah Jesu tujhe naam prodhumi divte naam Jesu tujhe naam sudka divte naam Hallelujah gavyami Somya karsiya Jesu karsiya Hallelujah gavyami Somya kondiya Jesu kondiya Hallelujah gavyami Somya karsiya Jesu karsiya Hallelujah gavyami hala barakalaba Jesu kondiya arataba Somya Jesu organ tuka Somya Jesu muglap tuka Somya Jesu vandan tuka Somya Jesu aradan tuka Somya Jesu arapashala barahaba pour out your fire Lord pour out your fire Jesus as we worship you as we sing your praise in your presence Lord Jesus let our praises be lifted up let our praises be lifted up healing power flow anoint them with your fire anoint them with your fire anoint them with your fire Hallelujah gavyami Somya karsiya Jesu karsiya Hallelujah gavyami Somya karsiya Jesu kondiya arathaba Hallelujah gavyami Somya karsiya Somya Hallelujah gavyami Somya kondiya Jesu kondiya Oh Jesus Hallelujah gavyami Somya karsiya Jesu karsiya Hallelujah gavyami Sogli gavyami Jesu karsiya Sogli amca kalzata Jesu karsiya Sogli amca kalzata Jesu karsiya Hallelujah gavyami Somya karsiya Jesu karsiya Hallelujah gavyami Somya kondiya Jesu kondiya Halabara baba worship you Jesus Jesu karsiya Arathalaba Jesu kondiya kalsa tonar gaya bala ira kashya bal roshorbo pour out your fire Lord Arathalaba pour out your fire Jesus Iratarabara shalabara baba Yeshua, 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 oh Yeshua, Yeshua, Hallelujah, Hallelujah, Somyar gatuka, Hallelujah, Hallelujah, Somyar gatuka, thank you Jesus, Shatarakadia kataraba shatataba, shoto to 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 to
एका स्त्रियेच्या युट्रसाचे प्रॉब्लेम आसले जेजू गुण करचे आसा मस्तू तेंपा जावन युट्रसाचे प्रॉब्लेम आसा ते दाला मेडिसीन घेता डॉक्टरान सांगता सर्जरी करचे युट्रस काडचे म्हणून असल्या एका परिस्थितींत असल्या एका स्त्रियेचे ते दूख जेजू पळयता आनी ते युट्रसाची समस्या सगळे परिहार करते आसा वेळार आपडते आसा ते युट्रस विदाउट सर्जरी जेजू गुण करते आसा त्या बहिणी कोणाची कोणा आसल्या या वेळार क्लेम कर मागा या वेळार जेजू गुण करता आपडते आसा वीर बाबा रखला बुरदगा चंदर पर करबल जीजा चंदर पर करबल रखला थैंक यू लॉर्ड जीसस वर्शिप लॉर्ड जीसस थैंक यू लॉर्ड praise you glorify mighty God hallelujah चंदर पर करबल जीजा thank you Lord वीर बाबा रखला जीजा thank you Lord praise you glorify mighty God hallelujah वीर बाबा रखला जीजा एक कोणी एकली स्त्री एक बायल मनीस एक प्रपोजला खातीर मागते आसा जावं पुरा तिच्या दुवेक जावं पुरा आपूण आपणा की प्रपोजला खातीर मागते आसा मस्त इंटरसेशन करते आसा आपल्या दुवे खातीर एक बरें प्रपोजल मेळचें म्हणून ह्या पुता खातीर प्रपोजल मेळचें म्हणून मागणें करते आसात ह्या बहिणीच्या मागणेची जो आयकता आनी ह्या वर्सा भितर ह्या डिसेंबरा भितर ताच्या लग्नाक संपूर्ण जालें कितें तर प्रपोजल आनी सगळें कार्य बऱ्या तरेन करूंक देव त्या कुटुंबाक आदार दिते आसा हें स्वप्न तिचें जारी करते आसा ह्या वर्सा हीरा बाबा रखल बुरदग चंदर बर करबल जीजा थैंक यू फादर थैंक यू जीजा थैंक यू लॉर्ड प्रेज द लॉर्ड ग्लोरीफाई माइटी गॉड वर्शिप लॉर्ड जीजा हीरा बाबा रखल जीजा हीरा बाबा रखल बुरदग चंदर बर करबल हीरा बाबा ला बर कबा चंदर जीजा हालेलुया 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 हीरा बाबा रखल जीजा हालेलुया हालेलुया हीरा बाबा रखल बुरदग चंदर बर करबल रखल जीजा थैंक यू लॉर्ड देवाची आमी स्तुती करया कित्याक देवान आमकां सांगता फिलिपियन चॅप्टर 4:4 सांगता संतोष पावा सोम्या सांगता तुमी संतोष पावा परत्यान हांव तुमकां सांगता संतोष पावा म्हणटा सांत पावल फिलिपियरांक बरयल्ल्या पत्रांत 4थ्या अध्यायांत 4थ्या वाक्यांत देखून आमी संतोष पावया कित्याक जेजूचें नांव काडटना आमकां सगळें बरेंपण लागता पिडा शिडा गूण जाता देखून भावार्थान आनी विश्वासान मगच्या भाव आनी भयणी जी कोणाक प्रोफेसी कितें सांगले आसा मॅसेज आसा त्यो क्लेम करून मागतना तुमकां बरेंपण जाता भावार्थान पातये आनी मागा तुमकां मेळटलेंच कित्याक सोमी तुमकां गूण करचो तो सोमी जावन आसा कोणी मनीस न्हय बगार सोमीन तुमकां गूण करता आपडटा ह्या वेळार दैवीक शक्तीन तुमकां भरता देखून देवाची स्तुती करया देवाक मेहरगान दिवया संपूर्ण तरान एका मनान एका काळजाची जावन देवा ते संतोष पावया आमी सोमीच्या आजारपणा पुते संतोष पावया ताच्या अभिषेकात आमी संतोष पावया हीरा बाबा रखल उरतला चंदर बर करबल रखल जीजा प्रेज द लॉर्ड ग्लोरीफाई माइटी गॉड हालेलुया ಸಂತೋಷವಾಗಿರು ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು ಯೇಸುವಿನ ನಾಮದಲ್ಲಿ ಸಂತೋಷವಾಗಿರು ಓ ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು ಸಂತೋಷವಾಗಿರು ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು ಯೇಸುವಿನ ನಾಮದಲ್ಲಿ ಸಂತೋಷವಾಗಿರು ಓ ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ ಯೇಸುವಿಗೆ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ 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 ಸಂತೋಷವಾಗಿರು ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು ಯೇಸುವಿನ ನಾಮದಲ್ಲಿ ಸಂತೋಷವಾಗಿರು ಓ ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು ಸಂತೋಷವಾಗಿರು ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು ಯೇಸುವಿನ ನಾಮದಲ್ಲಿ ಸಂತೋಷವಾಗಿರು ಓ ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು ನಿನಗೊಂದು ಅದ್ಭುತವ ಯೇಸು ಮಾಡುವರು ನಿನಗೊಂದು ಅದ್ಭುತವ ಯೇಸು ಮಾಡುವರು ನಿರಾಶನಾಗದೆ ನಿರೀಕ್ಷಿಸು
ನಿರಾಶನಾಗದೆ ನಿರೀಕ್ಷಿಸು, ಎಡಬಿಡದೆ ನೀ ಪ್ರಾರ್ಥಿಸು, ಎಡಬಿಡದೆ ನೀ ಪ್ರಾರ್ಥಿಸು. ಸಂತೋಷವಾಗಿರು, ಎಲ್ಲರೂ ಹಾಡೋಣ. ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು, ಯೇಸುವಿನ ನಾಮದಲ್ಲಿ ಸಂತೋಷವಾಗಿರು. ಓ ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು, ಸಂತೋಷವಾಗಿರು, ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು. ಯೇಸುವಿನ ನಾಮದಲ್ಲಿ ಸಂತೋಷವಾಗಿರು. ಓಹೋ ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು. ಹಲ್ಲೆಲೂಯ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ, ಯೇಸುವಿಗೆ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ. ಹಲ್ಲೆಲೂಯ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ, ಯೇಸುವಿಗೆ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ. ಎಲ್ಲರೂ ಹಲ್ಲೆಲೂಯ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ, ಯೇಸುವಿಗೆ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ, ಯೇಸುವಿಗೆ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ. ಹಲ್ಲೆಲೂಯ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ, ಯೇಸುವಿಗೆ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ. ಓ ಯೇಸುವೇ ಸಂತೋಷವಾಗಿರು, ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು. ಯೇಸುವಿನ ನಾಮದಲ್ಲಿ ಸಂತೋಷವಾಗಿರು. ಓ ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು, ಸಂತೋಷವಾಗಿರು, ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು. ಯೇಸುವಿನ ನಾಮದಲ್ಲಿ ಸಂತೋಷವಾಗಿರು. ಓ ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು. ನಿನ್ನ ಮುಂದೆ ಯೇಸು ಹೋಗುವರು, ಬೆಟ್ಟಗಳ ಸಮ ಮಾಡುವರು. ನಿನ್ನ ಮುಂದೆ ಯೇಸು ಹೋಗುವರು, ಬೆಟ್ಟಗಳ ಸಮ ಮಾಡುವರು. ಕತ್ತಲಲ್ಲಿ ಬಿಚ್ಚಿಟ್ಟ ನಿಧಿಗಳ ನಿನಗೆ ನೀಡುವರು. ಕತ್ತಲಲ್ಲಿ ಬಿಚ್ಚಿಟ್ಟ ನಿಧಿಗಳ ನಿನಗೆ ನೀಡುವರು, ನಿನಗೆ ನೀಡುವರು. ಸಂತೋಷವಾಗಿರು, ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು. ಯೇಸುವಿನ ನಾಮದಲ್ಲಿ ಸಂತೋಷವಾಗಿರು. ಓ ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು, ಸಂತೋಷವಾಗಿರು, ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು. ಯೇಸುವಿನ ನಾಮದಲ್ಲಿ ಸಂತೋಷವಾಗಿರು. ಓ ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು. ಹಲ್ಲೆಲೂಯ, ಹಲ್ಲೆಲೂಯ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ, ಯೇಸುವಿಗೆ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ. ಹಲ್ಲೆಲೂಯ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ, ಯೇಸುವಿಗೆ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ. ಹಲ್ಲೆಲೂಯ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ, ಯೇಸುವಿಗೆ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ, ಯೇಸುವಿಗೆ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ. ಹಲ್ಲೆಲೂಯ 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 ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ, ಯೇಸುವೇ ಯೇಸುವಿಗೆ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ. ಹಲ್ಲೆಲೂಯ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ, ಯೇಸುವಿಗೆ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ. ಹಲ್ಲೆಲೂಯ. ಸಂತೋಷವಾಗಿರು, ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು. ಯೇಸುವಿನ ನಾಮದಲ್ಲಿ ಸಂತೋಷವಾಗಿರು. ಓ ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು, ಸಂತೋಷವಾಗಿರು, ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು. ಯೇಸುವಿನ ನಾಮದಲ್ಲಿ ಸಂತೋಷವಾಗಿರು. ಓ ಉಲ್ಲಾಸವಾಗಿರು. ಹಲ್ಲೆಲೂಯ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ, ಯೇಸುವಿಗೆ ಸ್ತುತಿ ಹಾಡೋಣ. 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 ನನ್ನ ಕರ್ತನೇ ನನ್ನ ಯೇಸುವೇ, ನನ್ನ ಆತ್ಮನೇ ಆರಾಧನೆ.
ಯೇಸುವೆ ಆರಾಧನೆ, Glorify mighty ಯೇಸುವೆ ಆರಾಧನೆ, ಯೇಸುವೆ ಆರಾಧನೆ. Thank you, Father. Thank you. ಯೇಸುವೆ Praise you, Lord. Glorify mighty God. ಶೋಟೋ Worship, ಬೋಲೋ Lord. ಬೋರೋ Jai Thank you, Jesus. Thank you, Lord. Thank you, Jesus. Thank you, Lord. Praise you, Lord. Glorify mighty God. Thank you, Lord. Worship you, Father. Barala, rala, barala, bashila, rala, bashila. Thank you, Jesus. Worship you, Father. Iparapala, barapala, rapala, rako. Thank you, Jesus. देवाची सकत आमची सकत कर काढणे या वेळा Shikala, baratkati. एफेसकरांच्या पत्र आमकां सांगता 6व्या अध्यायांत 10व्या वाक्यांत देवाची सकत तुमची सकत करून काढणी आणि ते दाळा सर्वेस्पर देवाची सकत आमची करून गाता असताना आमच्या जिवितांत एका येवच्या त्या झुजांत आमी जैते होऊन जातल्या वायटाच्या सत्य वयर आमी झूज मारून आमी जैते होऊन जातल्या कित्याक सर्वेस्पर देवाची सकत आमचे थंय वस्ती करता ती आमच्या संगत आसा आमचे मोदें आसा आमच्या भितर आसा एकल्या प्रत्येक जावन एका तरणाटे चेडू आसा कोणाचे एकल्याचे दूव आसतले तरणाटे चेडू किडनीचे समस्या प्रॉब्लेम जाती आसा डायग्नोस जावना ताका आनी डायग्नोस केल्यार किडनी प्रॉब्लेम आसात असल्या एका दुवेचे तुमच्या दुवेच्या भुरग्याचे कोणाचे किडनी प्रॉब्लेम जेजू क्लियर करते आसा आपडते आसा त्या किडनी समस्या जेजू गुण करते आसा हे तरणाटे चेडू साधारण एक 20 वर्सां भितरले चेडू आनी असल्या किडनी प्रॉब्लेम आनी आसा ते कोणाक ते डायग्नोस जावना कोणाक ते कळी जावना ह्या वेळार ती जी पिडा आशिल्ल्या गुण करते आसा जेजू आपडते आसा त्या चेडवाक हिरा बाबा रखला उरदक शंदर बरे कारबाला रखला जीजा थँक्यू जीजा थँक्यू लॉर्ड थँक्यू लॉर्ड थँक्यू लॉर्ड प्रेज यू लॉर्ड ग्लोरी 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 हिरा बाबा रखला जीजा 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 Thank you, Father. Thank you, Jesus. Thank you, Lord. Thank you, Lord. Praise you, Lord. Glorify mighty God. Hallelujah. Worship, Lord Jesus. त्याला मानसिक वत्तड जावन कठीण कठीण दुखांत भरचे एक दोगां भुरगीं आसा दोगां भुरगीं आसा देवाचीं भुरगीं ह्या देवाच्या भुरग्यांक जेजू सुटका दिते आसा मानसीक वत्तड तांकां हें टेन्शन जावन वरीस जावन मानसीक वत्तड जावन तांचें समतोलन बिगडटा तांच्या जिवितांत तांकां कंट्रोलाक येना असले समस्यांत असलेले दोगांक जेजू गुण करते आसा आपडते आसा मानसीक प्रॉब्लेम सगळे सुटका दिते आसा जेजू मानसीक वत्तड सगळें बरें करते आसा जेजू ह्या वेळा आपडते आसा हिरा बाबा रखल शंकर बरकार बल रकाल जीजू सगळं आमी आराधन करिया देवाक आमी आराधन करिया देवाची आमी स्तुती करिया ह्या वेळार संपूर्ण समर्पण कर दिया तुमचं कुटुंब समर्पण कर दिया तुम्ही कोणचं वावर समर्पण कर दिया तुमच्या भुरग्यांक समर्पण कर दिया तुमच्या लग्न जीवित समर्पण कर दिया तुमच्या कुटुंब समर्पण कर दिया तुम्ही रावच्या घर समर्पण कर दिया तुम्ही यूज करचे एक वेकला समर्पण कर दिया देवाचे रक्षण मागा आणि देवाक आराधन करा देवाक पहिलं मान दिया देवाक पहिलं स्थान मान दिया तुमच्या घरात तुमच्या काळजान पहिले देवाक पहिलं स्थान मान दिया आणि देवाचे मात्र आराधन करूया देवाक मात्र तुमचे एक लहानशा त्या काळजात देवाक मनवल्ले काळीज ते जाऊन दी तुमच्या भितर ते उडी मारता ते काळीज देवाच्या हजरपणात उडी मारता त्या देवाच्या मोगान ते उडी मारता तुमचे ते काळीज देवाक भेटून दिया जेजूक भेटून दिया त्या काळजांत त्या उमाळ्यांनी भरून देवाक आराधन करूया देवाची स्तुती करूया हरा बाबा बाईरा रेखा वशंदर बजीज आराधने ಹೃದಯಾದಿ ಅತ್ಯುನ್ನತನಾದ ದೇವರನ್ನಾರಾಧಿಸುವೆ ಹೊಡೆದ ನನ್ನ ಪಾತ್ರೆಯ ಕುಂಬಾರನ ಬಳಿ ತಂದು ಸರಿ ಮಾಡಲು ಕೋರುವೆ ನನ್ನ ಚಿಕ್ಕ ಹೃದಯಾದಿ ಅತ್ಯುನ್ನತನಾದ ದೇವರನ್ನ ಆರಾಧಿಸುವೆ ಹೊಡೆದ ನನ್ನ ಪಾತ್ರೆಯ ಕುಂಬಾರನ ಬಳಿ ತಂದು ಸರಿ ಮಾಡಲು ಕೋರುವೆ ಹೋಸನ್ನ ಹೋಸನ್ನ ಯೋಧ್ಯ ರಾಜನಿಗೆ ಹೋಸನ್ನ ಹೋಸನ್ನ ಬರಲಿರುವ ನನ್ನ ರಾಜನಿಗೆ ಹೋಸನ್ನ ಹೋಸನ್ನ ಯೆಹೋವನ ರಾಜನಿಗೆ ಹೋಸನ್ನ ಹೋಸನ್ನ ಬರಲಿರುವ ನನ್ನ ರಾಜನಿಗೆ ಚಿಕ್ಕ
ಆರಾಧಿಸುವೆ. ಆಮೆನ್ ಆಮೆನ್ ಆಮೆನ್. ಒಡೆದ ನನ್ನ ಪಾತ್ರೆಯ ಕುಂಬಾರನ ಬಳಿ ತಂದು ಸರಿ ಮಾಡಲು ಕೋರುವೆ. ನನ್ನ ಚಿಕ್ಕರುದಯಾದಿ ಅತ್ಯುನ್ನತನಾದ ದೇವರನ್ನಾರಾಧಿಸುವೆ. ಒಡೆದ ನನ್ನ ಪಾತ್ರೆಯ ಕುಂಬಾರನ ಬಳಿ ತಂದು ಸರಿ ಮಾಡಲು ಕೋರುವೆ. ಓ ಸನ್ನ ಓ ಸನ್ನ ಯೆಹೂದ್ಯರ ರಾಜನಿಗೆ. ಓ ಸನ್ನ ಓ ಸನ್ನ ಬರಲಿರುವ ನನ್ನ ರಾಜನಿಗೆ. ಓ ಸನ್ನ ಓ ಸನ್ನ ಯೆಹೂದ್ಯರ ರಾಜನಿಗೆ. ಯೇಸುವೇ ಓ ಸನ್ನ ಬರಲಿರುವ ನನ್ನ ರಾಜನಿಗೆ. ಮಣ್ಣಿನಿಂದ ತೆಗೆಯಲ್ಪಟ್ಟೇನು, ಮರಳಿ ಮಣ್ಣಿಗೆ ನಾ ಸೇರುವೆ. ಮಣ್ಣಿನಿಂದ ತೆಗೆಯಲ್ಪಟ್ಟೇನು, ಮರಳಿ ಮಣ್ಣಿಗೆ ನಾ ಸೇರುವೆ. ಮಣ್ಣಾದ ನನ್ನ ಮಹಿಮೆಯಾಗಿಸಲು ನಿನ್ನ ಮಹಿಮೆ ತ್ಯಜಿಸಿದೆ. ಮಣ್ಣಾದ ನನ್ನ ಮಹಿಮೆಯಾಗಿಸಲು ನಿನ್ನ ಮಹಿಮೆ ತ್ಯಜಿಸಿದೆ. ಓ ಸನ್ನ ಓ ಸನ್ನ ಯೆಹೂದ್ಯರ ರಾಜನಿಗೆ. ಓ ಸನ್ನ ಬರಲಿರುವ ನನ್ನ ರಾಜನಿಗೆ. ಓ ಸನ್ನ ಓ ಸನ್ನ ಯೆಹೂದ್ಯರ ರಾಜನಿಗೆ. ಓ ಸನ್ನ ಓ ಸನ್ನ ಬರಲಿರುವ ನನ್ನ ರಾಜನಿಗೆ. ಓ ಸನ್ನ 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 Worship you, Jesus. Worship you, Lord. Hallelujah. Shata baraka la barata shata. Hosanna. Hosanna. Jesus, touch them, Lord. Heal them and set them free, Lord Jesus. Let the power of God will come upon them. Lord Jesus, each and every person who are gathered here, in the name of Jesus, they will be filled with your power, Lord. Wala da baba rikala da mashira la baba wala da bida da baba shira la ura baba hira la baba shindara bara kor bala rakaba wala da baba baba the mighty anointing of the Holy Spirit, the power of God will come upon you in the name of Jesus. Baba hira baba rakal. Jesus, thank you, Lord. Hosanna, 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 Hosanna. Hosanna, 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 Hosanna.
ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ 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 ಯೇಸುವೇ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ. Thank you, Lord. Thank you. Praise the Lord. Glory to Shila God. barapala barapala. Worship Lord. Pour out your anointing, Lord. Thank you, Jesus. Thank you, Fill us Lord. with the fresh Mighty anointing. anointing. Shikala barata shatata barata palaka rabashoto. Thank you, Jesus. Thank you, Lord. Hallelujah. सगळ्या संसाराच्या बंधने जाऊन जेजू सुटका दिते असा एकल्या तुमका सुटका दिते असा या संसाराच्या अटॅचमेंट जाऊन तुमका संपूर्ण सुटका दिते असा सगळे बॉन्डेजेस जाऊन सुटका दिते असा जेजू यावळा पवित्राचे सकत तुमचे ते वाळते असा रिसीव्ह करा ते रिसीव्ह करा वारा बाबा हिरा बाबा रखा जीसस थँक यू जीसस प्रेज Thank you, Jesus. Hallelujah. Hallelujah. Worship you, Jesus. Hallelujah. Thank you. Hallelujah. Praise the Lord. Glory to Hallelujah. mighty God. Hallelujah. Thank you, Worship Jesus. Lord Jesus. Hallelujah. Thank you, Father. Jesus. Thank you, Jesus. Hallelujah. Thank you, Lord. Thank Thank you, you, Lord. Lord. Praise the Lord. Glorify mighty God. Hallelujah. Worship Lord Jesus. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. आज थोडं वेळ देवाचें उतर आमी नियाळ करया आमकां हर एकल्यांकी आमकां एक आपोवणें आसा हर एकल्याचें आपोवणें तें विशिश्ट जावन आसा जावंक पुरो आमकां आमचें आपोवणें लग्ना जिवितांत जावंक पुरो ह्या आमचें आपोवणें समाजान सेवा जावंक पुरो ह्या आमकां आपोवणें देवाची सेवा करूंक जावंक पुरो खंयचेंय तें आपोवणें जावं दी ह्या खंयचेंय तूं काम करताय तें एक देवान तुका दिल्लें आपोवणें आनी त्या आपोवण्या प्रमाणे हांवें आनी तुमी ह्या संवसारांत काम करीचें म्हणून देवाची अपेक्षा जावन आसा देखून आज आमी त्या विशयंत आमी कशें आमी आसाचे आमच्या आपोवणें आमी कशें सांबाळीचें गी म्हणून आज देवाचें उतर आमी आयकुया आमी आयकता कोरिंथकाराचें पयलें पत्र 16वो अध्याय सादारण थंय 15वो अध्याय 50 आनी 8 वाक्यां 1 Corinthians chapter 15 verse 58 हे उतर आमकां सांगता देखून भावानो थीर रावा दंडल नाकात सर्व काळी सोम्याच्या कामाक लोभ दवन रावा म्हळ्यार सोम्यान तुमकां आपोवणें दिलां खंयचें त्या आपोवण्याक तुमी लोभ दवन रावा आनी त्या आपोवणें जावंक पुरो एक लग्ना जिवितांत एका स्त्रियेक एक आवय जावचें आपोवणें जावंक पुरो एक ददल्याक एक बापूय जावचें आपोवणें जावंक पुरो एक लग्न जिवितांत घोव बायलांक एक जबाबदारीचें आपोवणें जावंक पुरो समाज सेवेंत आपोवणें जावंक पुरो तुमच्या फिरगेज कुटुंबांनी खंय मनी तुमकां सेवा करूंक आपोवणें जावंक पुरो देवाच्या सांगाता जियोन विनवणें करचें एक आपोवणें हर एकाक एक आपोवणें आसा मोगाच्या भाव आनी भयणी देखून आमकां खंयचें आपोवणें आसा तें आमी समजून घेवचें आनी त्या आपोवण्याक त्या कामाक आमी लोभ दवन रावचें म्हूण सांगता तें काम बऱ्या तरेन करीचें म्हूण सांगता पवित्र पुस्तक देखून सोम्या ते रावण तुमी काडटात ती वावट केदीस व्यर्थ जावची ना म्हूण तुमी जाणा जाया देवा ते रावण तुमी देवान दिल्ल्या त्या आपोवण्याक सरी जावन तुमी ह्या संवसारांत वावर करता जाल्यार तुमचें वावर खंडीत व्यर्थ जावचें ना म्हूण सांगता प्रेज द लॉर्ड हालेलुया देखून 1 Corinthians chapter 16 verse 13 सांगता कोरिंथकाराचें पयलें पत्र 16वो अध्याय 13वें वाक्य सांगता जागृत करा भावार्थान थीर रावा आपोवणें दिल्लें मात सांबाळ्यार पावना देखून तें आपोवणें थिरासान सांबाळ्ळें जाल्यार आमकां भावार्थ जाय देवा तें विश्वास जाय देवान म्हाका खंयचें आपोवणें दिलां तें आपोवणें हांवें संपूर्ण करता म्हणसर देवाची काकुळटानी कृपा म्हाका आनी तुका आसतली देवाचें देणें जावन धर्मार्थ देणें तें भावार्थ आमचें थंय रुतो जातलो आनी तो भावार्थ आमी सांबाळूंक जाय म्हणून पवित्र पुस्तक सांगता प्रेज द लॉर्ड आनी थंय सांगता पळया जागृत करा भावार्थान थीर रावा जाणट्या बरी चला धैर्यादीक जाया जाणट्या बरी बूद नातलेले बरी करनाकात बूद आसून जाणट्या बरी चला म्हणटा देवान आमकां जाणवाय दिल्या आमकां दिल्ली देवान दिल्ली जाणवाय त्या खंयच्याय एका बुकाची जाणवाय न्ही आमकां देवान दिल्ली जाणवाय सर्गीची जाणवाय
ती जानवाय आमी आपणायचे आमचे काम शाबितायन करूंक. ती जानवाय आमकां व्हरून पावयता सताच्या वाटेक. ती जानवाय आमकां पावयता व्हरून आमच्या जैताच्या वाटेन आमकां पावयता आनी आमकां जैत दिता. ती जानवाय आमी कोणा कडेन निसारचें म्हूण आमकां तर जानवाय दिल्ली आसा देवान. आमकां जर एका आपोवणें दिला जाल्यार त्या आपोवण्याक सरी जावन आमकां जानवाय दिल्ली आसा. ती जानवाय त्या आपोवण्याक आमी ताळ करून वेता जाल्यार ती जानवाय त्या आपोवण्याक आमी उपयोग करता जाल्यार त्या आपोवणें तुजें संपूर्ण जाता. त्या जानवाय तुका संपूर्ण मेळटा. कित्याक ती जानवायत तुका मुखार व्हरूंक कारण जाता. तुका एक नवें आपोवणें देवान दिल्लेलें तें सारकें करूंक तुका कृपा आदार देव फावो करता. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पेद्रूचें पयलें पत्र आमी वाचून पळयल्यार 1 Peter chapter 5 verse 5 पेद्रूचें पयलें पत्र 5वो अध्याय 5वें वाक्य देवाचें उतर आमकां अशें सांगता. ते आमी पळया देवाचें उतर 1 Peter chapter 5 verse 5. तेच परी तुमी तुमच्या वडिलांक काल जाया. तुमी आमची प्राय किती व्हड जावयेत पूण जर आमकां वडिलां आसत जाल्यार आमी त्या वडिलांचे भुरगीं जावन आसा. देखून आमी त्या वडिलांक काल जायचे म्हूण आपोवणें दिता देव. पळया तुमी समेस्त ल्हानविकाय पांगोर न्हू एकामेकाचे सेवक जाया. पवित्र पुस्तक म्हणटा देव हंकारांक पयस करता पूण कालत्यांक आपली दया दाखयता. पळया जर आमी प्रत्येक जावन वडिलांक काल जायचे वडिलांक काल जाल्ले वरवीं आमकां सर्गीची जानवाय मेळटा आनी ती जानवाय आमकां ल्हानविकाय पांगोर न्हू एकामेकाची सेवक जावंक पवित्र पुस्तक आपोवणें दिता. आनी तो म्हणटा देव हंकारांक पयस करता आनी पूण कालत्यांक आपली दया दाखयता. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. दसरेस्पूर देव आमकां दया दाखयता. आमी कालतेपणी देवान दिल्लें आपोवणें आमी स्विकार करता जाल्यार देवाचें आपोवणें कसलेंय जावंक पुरो तें अंकारपणाचें आपोवणें जावंक पुरो तें विधवीचें आपोवणें जावंक पुरो एक विदुराचें आपोवणें जर सगळें तें देवान दिवचें आपोवणें आमच्या जिवितांत आनी एक मट्टाक आमी वयर सरच्या खातीर एक स्टेप देवा ते वयर वयच्या खातीर देवान दिवचें तें आपोवणें. देखून एक संगती आमी आमच्या जिवितांत घडटाना तें आमकां नस्त ह्या सलवणी म्हूण आमी लेखूंक नजो. कित्याक सलवणी न्ही ती आमकां जैताची वाड जावन आसा. देखून देव एक संगती बऱ्याक पडशें करता म्हणटा. रोमाकारा बरयल्ल्या पत्रांत 8 अध्याय 20 आनी 8 वाक्यांत रोमन्स 8:28 सांगता एक संगती हांव तुमच्या बऱ्याक पडशें करता म्हणटा. प्रेज द लॉर्ड. देखून आमी पळया आमी तिमोथीक बरयल्लें पयलें पत्र 4 अध्याय 8वें वाक्य 1 तिमोथी chapter 4 verse 8 अशें सांगता कुडीची शिस्त थोड्या उपकारा पडटा तें नीज. कुडीक एक शिस्त म्हूण आसा. सिस्टमॅटीक कुडीचे आमी सिस्टमॅटीक सांबाळना जाल्यार कुडी कितें कितें जाता आनी देवाच्या आपोवण्याक ती सरी जायना. देखून हांवें देवाच्या आपोवण्याक खाल जायचें जाल्यार म्हज्या कुडींनी खाल जायचें. म्हजी कूड देवाच्या आपोवण्याक खाल जायना जाल्यार हांवें खाल जावचें कशें. देखून देवाचें उतर क्लियर सांगता. पळया तुमी हें उतर वाचतना कुडीची शिस्त थोड्या उपकाराक पडटा तें नीज पूण आत्मीक अभ्यास सर्व तरांनी मोलादीक. आत्मीक अभ्यास म्हळ्यार आमी आत्मीक तरान वाडवळे. आत्मीक अभ्यास काले मागणें करचें देवाचें उतर वाचचें रेतीर आयकुचें ह्या खंयचेय विशयांत देवाच्या विशयांत चड आनी चड समजुनी काण घेवची. देवाच्या उतराची समजुनी काण घेवची आनी हें जावन आसा देवाचें एक आपोवणें म्हाका आनी तुका आमी आत्मीक तरान वाडवळ जायचें म्हणून देवाची खुशी जावन आसा. पळया आमचें भुरगीं जर आमकां आसा जाल्यार ती शिकपांत बारी फस्ट हेजें म्हणून आमी हर प्रयत्न करता. तें शिकोवंक जायना जाल्यार ताका ट्युशनाक घाल आनी कालें करून ताका वयर हाडूंक पळयता. देखून आज खंयची आवय बापाय आज मुसरी एक आमच्या भुरग्यांक देवाचें उतार करतना ताका एक ट्युशनाक घालया म्हूण खंय म्हूण घाल्लें आसा गे. हें आवय बापायन तांकां कांय शिकयलें आसा गे. तर आवय बापाय जावंक तर देवान तुमकां आपोवणें दिलां जाल्यार तुमची जबाबदारी तुमी सांबाळना जाल्यार देवा मुखार तुमी गुन्यांवकार जातात. फाल्यां तुमची भुरगीं देवातावन पयस वतीत जाल्यार देवाचें उतर जायनासतना वायटाक सांबाळटलीं जाल्यार ताका कारण कोण जातलीं तुमचो आवय बापायत जातलीं. कित्याक देवान आवय बापायक अधिकार दिला आपल्या भुरग्यांक सारक्या वाटेक हाडूंक. देखून आमी खाली संवसारी एज्युकेशनान मात्र ट्युशन दिवचें न्ही. इल्लेशें बायबलान तें ट्युशन दिवंक आमच्या भुरग्यांक शिकयचें. बायबली तांकां सदांनी ती एक 5 मिनटां 10 मिनटां तुज्या भुरग्यांक बायबल कणिगां वाचूंक शिकय. कित्याक बसून वाचून कित्याक म्हळ्यार आज तो देवाचें उतर वाचता जाल्यार व्हड जातना देव ताका तें उतारत ताका राखता सांबाळटा वायटांतल्यान फाटी हाडटा आनी वायट सवयांक बली जाल्यार ताका फाटी हाडटा. कित्याक ताणें वाचलेलें तें देवाचें उतर ताच्या काळजांनी रोंबोन आसता ताच्या मोतीन कोसोन आसता. तें उतर बिलकूल पाड जावंक सोडिना.
देखून आमी आत्मीक अभ्यास करचे बरें आत्मीक अभ्यास वडिलांनी करीचे भुरग्यांनी करीचे आत्मीक अभ्यास देखून आमकां एक आपोवणें दिलां देवान आत्मीक तरान वाडवळ जावच्या खातीर खाली कुडीची वाडवळ मात्र न्हय जर तुमच्या भुरग्यांक कुडीची वाडवळ करेक्ट नात ती बारीक आसात ती सारकी जेविनात कांय नात कितल्या डॉक्टरा कडेन वचून ताका पुरा टेस्ट करा आनी काल्यांक बरें ताका कशें म्हणी खावून तुमी बरें करूंक पळयता जाल्यार आत्मीक तरान कित्याक बरें करून पळयनात आत्मीक तरान कित्याक गरज ना म्हूण चिंतात गे कुडीच्या शिस्ताच्या गे आत्मीक शिस्त गरज म्हूण सांगता पवित्र पुस्तक एक दीस कूड ही नाश जातली कूड ही मातयेक सारें जातली पूण आत्मीक अभ्यास आमी जोडून काडल्या वरवीं मात्र सर्गींच्या राजाचे आमी भागीदार जातले सर्गींच्या राजांत एक कोटांत आमी आसतले हांव देवा सांगता हें आमी जाणा जाय जे मोगाच्या भावा आनी भयणी हें व्हरतें देणें जावन आसा ही जाणा जाल्ली मनशां खंडीत जावन आपल्या भुरग्यांकय बऱ्या वाटेक हाडटात आनी आपली जिणी प्रत्येक जाण गोव बैलांची जिणी देवाक मानवत अशी देवाक मानवत अशी जावंक ती प्रयत्न करतात मोगाच्या भावा आनी भयणी देखून आज आमी हें समजून काडून जे क्लियर सांगता पळया कुडीची शिस्त थोड्या उपकारांक पडटा तें न्हीज पूण आत्मीक अभ्यास असतो सोर तरांनी मोलादी कित्याक आतांच्या आनी मुखल्या जिवनाची बासावणी आटापून आसा आत्मीक अभ्यास केल्ल्या वरवीं मुखली बासावणी म्हळ्यार आमच्या जिवितांत ह्या संवसारांत आसता म्हणसर ती बासावणी आनी मुखल्या जिविताची बासावणी तो आटापून आसा दोनी तुजें आत्मीक जिवीत आनी तुजें फिजिकल जिवीत दोनी देवाच्या उतराचेर आटापून आसा देखून आत्मीक तरान आमी अभ्यास करचें गरजेचें म्हणून पवित्र पुस्तक सांगता तिमोथीक बरयल्ल्या पयल्या पत्रांत आनी त्या अध्यायान 4थ्या अध्यायान 12व्या वाक्या परत आमकां सांगता आमची भुरग्यां आज ल्हान प्रायसो जावन म्हणून आमी ताची कोणेय ताची बेपारवा करूं नजो आमची भुरगीं जाणवान वाडायचे असो भुरगो पळय पेद्दा असो भुरगो तशें कोणेंय सांगून नजो आमची भुरगीं एकदम एक्टीव आसा ते एकदम सगळ्यांक एट्रॅक्टीव जावन आसाची कित्याक म्हळ्यार तांकां सर्गीची जाणवाय मेळचे तांणी पवित्र पुस्तक वाचूंक तांकां मागणें करूंक आमी शिकयचे ते जाल्यार कितें जातात आमची भुरगीं बरीं जातात आनी तो ल्हान प्रायाचो म्हणून ह्या ल्हान प्रायाचे म्हणून ताची कोणी बेपारवा करनात कित्याक तुज्या उतरांनी आनी बऱ्या गुणांनी माया मोगान आनी विश्वासान आनी नितळ जिणयेन भावार्थाक एक देख जाय जे तुवें भावार्थाक एक देख जाय जे देखून आमचें जिवीत आमच्या भुरग्यांक इन्स्पिरेशन दिवचें आमचें जिवीत देखून आमी जर एक बापूयत जर या आवयत जर वायट सवांक बली जाल्या जाल्यार त्या भुरग्यांक कली देख दिवची भुरगीं तेंच पळयतात आनी भुरगीं तेंच करतात देखून आमी एक नितळ निर्मळ जिणी जियेता जाल्यार भुरग्यांक एक बरी देख दिता आनी आमच्या कुटुंबाक एक बरी देख दिता आमच्या सगळ्यांक मुखारी आमकां एक खंडीत जावन देवाचें काम करची मनशां देवा कडेन मागची मनशां हांचें जिवीत सगळें परिवर्तन जालां म्हणून हेरांनी आमकां सांगचें आमची जिणी बरी जाल्या आमी बदलल्या म्हणून हेरांक आमी दाखोवंक शकना हेरांनी पळोवन आमकां समजचें ह्या मनशाची जिणी परिवर्तन जाल्या हो मनीस जाल्यार आतां देवा तें आसा म्हणलें समजून त्या मनशाक हेजें ताच्या जिवितांत देखून आमी वाचल्यार 2 कोरिंथियन्स आमी देवाचे उतार आमी वाचल्यार पळय 2 कोरिंथियन्स आमी मुखार पळया वाचून 4थो अध्याय 16वें वाक्य 2 कोरिंथियन्स चॅप्टर 4 वर्स 16 अशें सांगता ह्या पासून तुमी धैर्य सांडिना आमी धैर्य सांडिना देवा सांगता आसल्यार ह्या देवाची जाणवाय आमी जोडल्यार आत्मीक तरान आमी वाडवळ जाल्यार ह्या देवाच्या उतराची समजणी आमी जोडल्यार आमी धैर्य सांडिना आमकां खंयच्या ती धैर्य मेळटा मुखार वचूंक आमी धैर्य सांडिना जरी आमच्या बायलें सैम इल्लें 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 मायाक जावन येता म्हळ्यार बायलें सैम म्हळ्यार आदीं आसलें बरी आनी मुखार आमी आसचें न्हू आमच्या बायलें सैम इल्लें इल्लें नाश जावन येता पूण आमी भितरल्यान कितें जाता म्हळ्यार आमचें भितरलें सैम जिवान भरोवन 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 येता जिवान भरोवन भरोवन येता भितरलें सैम जिवान भरोवन भरोवन येता आनी भायलें सैम इल्लें इल्लें नाश जाता येता देखून आत्मीक अभ्यास कितलें बरें देवाच्या उतराची सकत आमी वाचल्यार पावता थंय आमी पळयता द्वितीय पुस्तकांत देवाचें उतर सांगता 8वो अध्याय 3रे वाक्य थंय आमकां सांगता देवाचें उतर मनीस उंड्या वरवीं मात्र जियेना बगार सर्वेस्पराच्या तोंडांत तावन येता त्या एक उतरा वरवीं जियेता म्हणून तुवें समजून घेवचे खातीर ताणें तुका बुके वरवीं खालतो केलो आनी तुका तुज्या पुर्वजांक कळीत नातलेलें मान्ना दिवन तुका पोसलो पळया देवाची कृपा देवाची काकूळ म्हळ्यार मनीस काली कान जेवण आसून मात्र जियेना बगार सर्वेस्पर देवाच्या तोंडान तावन बायस त्या उतरा वरवीं जियेता
देखून देवान तांकां भुकेक घालें मैसे मारिफात त्या फाराव्याच्या रायाच्या आस्थानांत तावन तांकां भायर काडटा आसतना त्या गुलामगिरीतावन भायर काडटना इजिप्ताच्या गुलामगिरीतावन भायर काडटा आसतना लोक भुकेल्ल्या वेळार तांकां भुकेवंक लायलें कित्याक देवाची महिमा दाखोवंक आसली देव कितें पुराय भुरग्यां खातीर करता म्हणून दाखोवंक आसलें तांकां भुकेवन म्हळ्यार भूक मात्र न्ही देवाचें उतर गरजेचें म्हणून पूण भुकेल्ल्या वेळार तांकां मान्ना दिवन तांचें पोट भरलें मान्ना म्हळ्यार सर्गीचें कान देवदूतांचें कान मनशांक दिलें देवान आनी तांचें पोट भरलें तांचें जिवितान म्हळ्यार आमी देवाचें उतर तेंच सांगता तुमी मार्काच्या वांजेलान 4थ्या अध्यायान वाचल्यार तें सांगता जेजूक तेन्ना टॅम्पटेशनांत ताळणी हाडटा आसतना त्या सैतानान जेजूक तेंच म्हळें 40 दीस तूं उपास मागलें केलें न्ही आतां म्हणून तूं बुकेलाय त्या फातरांक उडोवंक जायशें कर जेजून सांगलेलीं उतरां हिंस दितीन ह्या पुस्तकान बरयल्लीं उतरांत जेजून तें उल्लेख केल्ली मनीस उंड्यान मात्र जियेना सरेस्पराच्या देवाच्या तोंडांतल्यान भायर सरता त्या हर एका उतरान जियेता आनी सैतान ताका सोडून गेलो म्हणटा पवित्र पुस्तक देखून आमकां देवाचें उतर जाता तितलें आमच्या जिवितांत आमी कान गेल्यार मात्र आमकां ह्या सैतानाचें झुजोवंक बळ मेळटा गटाय मेळटा आनी खंयचे ह्या सैताना विरोध झुजोवंक खंयचेय तुमचें कुडीचें बळ गरजेचें न्ही कुडीचें बळ ताका खंयचेय ताका मुखार रावंक शकना आत्मीक बळ मात्र आत्मीक तरान तुमकां भावार्थ आसा आत्मीक तरान देवाचें उतर तुमकां कळीत आसा त्या ताला मात्र ह्या वायटाचे विरोध तुमी झूज माडयेत आनी तुमी जिखयेत देखून आजकालचो संवसार तसोच आसा देखून आमचें झूज निरंतर हें झूज आवयच्या गर्भांतान सुरू केल्लें तें झूज आनी भुमीच्या गर्भाक येता म्हणसर निरंतर हें झूज आमी झुजोंक आसा हें झूज आमकां गरज आसा आनी झुजांत आमी जैते वोन जायचें जाल्यार देवाच्या उतराची सकत आमी जाणा जायचें हेब्रेवांक बरयलें पत्र सांगता 4थो अध्याय 12वें वाक्य तुमी वाचल्यार सांगता हेब्रेव चॅप्टर 4 वर्स 12 देवाचें उतर 2 दारीच्या तालवारी प्रासड कातरूंक शकता आसलें आनी आत्मा आनी सांद हाडाच्या सार सयत तें मेकळूंक शकतात आसलें म्हणटा पवित्र पुस्तक देखून हेब्रेव चॅप्टर 4 वर्स 12 हें उतर हांव वाचता परत तुमी देवाचें उतर जिवे आनी क्रियात्मक तें खरें पाजिल्ले 2 दारीचे तालवारी प्रासड कातरूंक शकतात आसले प्राण आनी आत्मा सोंद आनी हाडाचो सार सयत मेकळे करूंक ताका विधूंक ताका सकत आसा आनी मनशाच्या काळजाचे अत्रेक आनी चिन्नां तें पारखिता देखून असलें देवाचें उतर तर देवाच्या उतराक मात्र आमकां सोरची सुटका दिवंक ताका सकत आसा देवाच्या उतराक मात्र आमकां सोरीतीचें दूख आमचें पयस करूंक ताका सकत आसा देवाचें उतर मात्र आमकां कुडी भलायकी दिवंक शकता देवाचें उतर मात्र आमकां सस्नीक जिवीत दिवंक शकता देवाचें उतर मात्र आमकां कुटुंबांत एक बरी जिणी जिवंक शकता आनी देवाचें उतर मात्र आमच्या भुरग्यांक बऱ्या वाटेक हाडूंक शकता देखून आमी कितलेंय मागल्यार कितें केल्यार मस्त जाणांक आमकां परिवर्तन करूंक जायना पूण तांच्या जिवितांत एक देवाचें उतर तांकां लागल्यार बरो तें जिवीत पळया तुमी पवित्र पुस्तकांत धर्मदूताच्या कृत्या पुस्तकांत पावल देवाचें उतर परगट करतना थंय जायतो लोक हजर जातालो जायतो लोक हारियारीन लोक ताच्या देवाचें उतर परगट करतना लोक हजर जातालो पूण तातूंत देवाचें उतर सांगता लिडिया म्हणल्या एका स्त्रियेचें जेसून काळीज उक्तें केलें आनी पावलून देवाचें उतर परगट करतना त्या लिडिया म्हणल्या स्त्रियेक तें देवाचें उतर लागलें आनी तिची जिणी बदलली आनी पावलूची सांगातेन पावलीचे पाटलावदार ती जाली आनी देवाचें उतर परगट करूंक ती लागली तशें आमकां काळीज देवाचें उतर आयकल्या पावना काळीज आमची उक्ती जावच्या खातीर मागाचें आमचें काळीज देवाच्या उतराक उक्तें करूंक देव एकलो मात्र सकता मोगाच्या भावा आनी भयणी दुसरो कोणीय सकना देखून आमी तेंत लिडियाच्या मागणें तेंत आसलें देवाचें उतर म्हज्या काळजान जगोवन दवरची कृपा मरियमाच्या मागणें तेंत आसलें देवाचें उतर म्हज्या काळजान जगोवन दवरची कृपा दी म्हणून आनी आमचें जाय जें देवाचें उतर आमच्या काळजान उदंड मापान बरोवन आसूं दी तें उदंड मापान आसूं दी आनी त्या प्रमाणे आमी मुखल्या जिवितांत जियोंक जायली कृपादारी सर्वेस्पर देव आमकां फावो करून दिवं म्हणून मागया देखून तुमचें सगळें इंटेन्शनां कितें आसल्यार ह्या वेळार आमी मागण्यांत उबारता तुमचें सगळीं कितें विनवणी आसात त्यो सगळ्यो सुम्या मुखार आमी भेटोवन दिया आनी तुमच्या हर एका गरजां खातीर ह्या वेळार मागया हालेलुया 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 हिराबा बरें केलें बरें देगा शंदर बरें करे बरें केलें जिजा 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 थँक्यू फादर हर एकल्यांच्या गरजां बापा इंटेन्शनां घाल्लीं आसात बापा सगळीं बापा सगळ्या त्या कुटुंबा खातीर मागता सुमया जेजू हर एकल्या कुटुंबा खातीर मागता सुमया जेजू
सुमिया जेजू हर एक इंटेन्शनां हांगा घाल्लीं आसात बाबा सुमिया जेजू हे सगळीं इंटेन्शनां ज्या पांयां तळा भेटोवन दिता बाबा हर एकल्याच्या गरजांनी तूं उदारपणी पाव तांचे सगळे पिडा शिडा गूण कर तांच्या कुटुंबाक प्रॉस्परिटी दी समृद्धीचें जिवीत तांच्या कुटुंबांत दी तांच्या भुरग्यांक बरें फाल्यां जावं दी तांच्या भुरग्यांचें सगळें एज्युकेशन तांच्या भुरग्यांक बरी जॉब आनी बरें समृद्धीचें जिवीत हर एका भुरग्याक फावो जावं दी आनी प्रत्येक जावन तुजें उतार परगट करचें भाग हर एकल्यांक फावो जावं दी म्हणून मागता हर एका कुटुंबाक आशिर्वाद येवं दी स्वताच्या आत्म्यान तांकां भरोवन दिया वेळार स्वताचो आत्मो तुमचेर देवून येवन दिया वेळार दैवीक सत्यान तुमकां बरोवन दी देवाचें उतार तुमच्या काळजांनी उथंड मापान बरोवन तुमच्या मोतीन खसोवन दी तें वायटाचे सत्य बांदपा सगळे तुटून पडोवन दी बांदपा सगळे तुटून पडोवन दी हर एक पिड्या आशिल्लो तुमचे तान तुटून पडोवन दी हर एक वायटाचे सत्य तुमचे तान तुटून पडोवन दी ह्या वेळार हर एक बरेंपण तुमकां आशिर्वाद मेळोवन दी म्हणून मागता हिरा बाबा रेकाला उरदग शंदर बरे कारबाला रेकाला जीजा थँक्यू फादर थँक्यू जीजा थँक्यू लॉर्ड प्रेज लो ग्लोरी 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 हिरा बाबा रेकाला उरदग शंदर बरे कारबाला रेकाला जीजा थँक्यू फादर थँक्यू जीजा थँक्यू लॉर्ड थँक्यू लॉर्ड थँक्यू लॉर्ड थँक्यू लॉर्ड आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाम पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस परतो ग्रास आज आमकां दी आनी आमचेर सुकलेल्या बक्षिता तशी आमची पातकां बगस आनी आमकां ताळणेन पडोवंक दिवं नाका पूण वायटांतल्यान आमकां निवारा आमेन नमान मरिय कृपेन बरलेले सुमतीचे सांगता स्त्री आमचेर तूं सदैव आनी सदैव फळ जगत जेजो भगवंती मरिये देवाचे माय मा बापयांक खातीर विनंतीकार आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन मागीर मा बापाक आनी पुता आनी पवित्र आत्म्याक प्रेज द लॉर्ड हालेलुया हालेलुया तुमकां समेस्तांक देव बरें करूं आयचे ज्या ह्या मागण्या खातीर जॉयन जाल्ल्या समेस्तांचेर खंडीत देव तुमकां आशिर्वादांनी बरोवन दी आनी मुखल्या दिसांनी तुमी जेजूक भरती साक्षांत जिवंक देव तुमकां कृपा दिवन दिवन मागता आनी तशेंच तुमकां समेस्तांक बरी रात मागता समेस्तांक गुड नायट.